अच्छे अच्छे रे ये कौन नौटंकी नथले बड़े रे यही तरह छोकारा अगल बगल वाला अंग्रेज आके नु दूर कुछ दिहन सन। ए देख ज्यादा ड्रामा मत पात बुझा गेल ना। ई जौन बनाओ त ना बाबू यहाँ के बर्गर पिज्जा खा खा के मन अगुता गेल बा। यही साज दाल भात चोखा बना देता नहीं मुंह के स्वाद एथी के फजीहत क्लियर पेट क्लियर। अच्छा एगो बात बताओ यार। हाँ ये अंग्रेज सब चमचवा से कैसे खालन सन? अरे हमर तो पेटे ना भरे यार। अरे यार पेट तो हमरो ना भरेला ए जी के कल्चर है का करबो। हमनी के देश के अलगे कल्चर बा। भगवान खाली हई एथिए धोए खातिर थोड़ी देले बड़े। भगवान हाथ से खाहू खातिर देले बड़े। जौन हाथ से खइला के स्वाद होला ना बाबू वो अनोखा होला वो एगो अलगे खुशबू होला। खुशबू से एगो बात याद आई का कुछो कह लेकिन लड़की बड़ा टॉप क्लास के भी है। कौन लेके कौन लड़की करबे खेला? हाँ बड़ा मुड़ मुड़ के देखत रहा आए हाथ छुआ गेल तो लगला हम महके। आ कौन लड़की आ तोहरा का जरूरत रहे जाके बोला के ट्रांसफर